ए साले मन गर्मी के दिन में कहाँ खुश रहिथे, कोनो मरे रोवइया नइ रहा, दिमाग खराब हो जाथे, माँ कसम। पाँव परत हँव महाराज। खुश रहो, आबाद रहो, दारू पी के बर्बाद रहो। कइसे हनते तनते आशीर्वाद देथस महाराज निपोर। महाराज, एक ठन कविता सुनाव। सुना बेटा सुना, बहुत दिन होगे कविता नइ सुने हँव। A B C D E F G, और वहां से निकला पंडित जी। अब पंडित जी ने दूध पिया और अपन दरवाजा में जाके मूत दिया। साले चोर, महाराज करा मजाक करथस? तोला पता हे हमर कांटेक्ट सीधा भगवान तक रहिथे। काकरो भी हाथ के रेखा देख के ओकर भविष्य बता सकथन, समझे? अच्छा, महाराज मन के कांटेक्ट भगवान तक रहिथे, तुमन काकरो हाथ देख के पूरा भविष्यवाणी बता देथा। त एक बात बता महाराज, तोर टूरी कइसे भाग गे? ओकर हाथ के भविष्यवाणी तोला नइ दिखिस का? आई? तो चुप तो टूरा। साले रंग रंग के गोठियाथस रे। बाय बाय महाराज, बहुत जल्दी मुलाकात होही। अरे रुक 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 रुक, कहाँ चले छोटे महाराजिन? मरे बर जात हँव, जाबे? अतका प्यार से कहिबे त मर घलोक जाहूँ महाराजिन, ते त मरे ल जाए के बात करथस। एक बात बता रे, ते सब झन ला छेड़त रहिथस, का मिलथे? डोकरा डोकरी, छोकरा छोकरी, सब के मजा लेवत रहिथस, का मिलथे तोला, बता ना? मोला छेड़े में बहुत मजा आथे महाराज। अउ रही तोर बाप महाराज के बात, त तोर बाप काकरो बिहाव कराए जाथे ना, त मंत्र कोनो ल समझ में नइ आवय, लेकिन वो 51 रुपया मढ़ा दे बाबू कहिथे ना, वो एकदम साफ समझ में आथे। वो मंगल भगवान विष्णु मंगल पुंडरीकाक्ष। एक काम कर जजमान, 51 रुपया ओकरा मढ़ा दे गौरी गणेश में। हाँ, त एकर सेती मैं तोर बाप के मजा लेथंव। अउ रही तोर बात, त ते अतका हड़बड़ी हड़बड़ी में मरे ल काबर जाथस महाराजिन? तोर बाप ह ओतना कन चीज कमा के रखे हे। अरे कोनो तो गरीबहा या नौकरिहा वाला टूरा करा बर बिहाव कर ले, झझात के खवैया हो जाही वो। तोला तो भगवान घलोक नइ सुधार सकय रे। वो सब छोड़ महाराजिन, मोला एक बात बता। कल तोर बाबू कहत रहिस, क्या करोगे धन दौलत सोने चांदी, मरने के बाद कुछ नहीं लेके जाओगे, सब यहीं रहेगा, मिट्टी में मिल जाएगा, अइसे कहिके कहत रहिस हे। अब परन दिन एक झन आए रहिस महाराज हमर घर भागवत पढ़ देबे कहिके, तो कहत रहिस हे 15,000 लगही कहिके। त पहिली तोर बाप ला समझना चाहिए, पैसा सोना चांदी सब तुच्छ हे, इहें के इहें रहना हे, त 15,000 काबर मांगत रहिस भागवत के? वो फोकट में नइ कहितिस, पेट भर भात खातिस अउ दिन भर भागवत गातिस। साले सब हमी मन ला उल्लू बनाए में लगे हे महाराजिन, हैं? तो देख महाराजिन, बात साफ हे। मैं तोर हाथ जोड़त हँव प्रभु, मैं तोर करा नइ सक सकँव, मैं का मोर गाँव कोई नइ सक सकन, मोला हार गेंव, मोला क्षमा कर, मोला जान दे। रुक न, रुक न, रुक न, रुक न, ये रुक न रानी मोर, ये रुक न बही मोर, तोला चटवापुरी मेला मैं घुमाहूँ। अरे रुक न महाराजिन। थरहा लगात हँव, आ लगा दे। हालचाल? या ठाड़ मंझनिया दुकान में का करत हस रे भाई? हाँ, तेरे सारा टेड़गा, हमेशा टेड़गा टेड़गा रहिबे, कभू सोझ नइ गोठियाल जानस। चलो, सब ला छोड़, एक ठन गुटखा खवा। हाँ, तोर बाप मोला पैसा धराए हे ना, मोर टूरा ल गुटखा खवाबे कहिके। त उही ला अगोरत रहेंव, आही चिरकुट हा तोला गुटखा खवाहाँ कहिके। साला कहाँ कहाँ तोला बोल परेंव रे, कभू साला सोझ गोठियाल नइ जाने, टेड़गा टेड़गा रहिबे, तोर खानदाने टेड़गा हे तइसे लागथे। हाँ बेटा, अब मैं गुटखा नइ खवाएंव त मोर खानदान टेड़गा होगे। अब गुटखा खवा देतेंव, हमर खानदान असन कोई दानी नइ रहितिस ना रे। साला फोकट में भीख मांग के खाने वाला तुच्छ प्राणी, निकल बे साला रोगहा। तो वीडियो देख रहे संगवारी, तो चैनल ला सब्सक्राइब करो, वीडियो सब झन का शेयर करो और लाइक करो, कमेंट करो, कइसने वीडियो बनाना हे तेला बताओ।